देखो मो पुओ आ मिलन मिलन मुना टी देख टाटा मार हाय कर हाय कर आम से पहुँचले आम वीडियो गोटे कर रास्तार अच्छु फाइनाली देख आम से जगार पहुँची जाइए कि बहुत विलम्बर पहुँचीचु देखु मिलन लोकेशन जान ना लोकेशन जड़े छाड़िले आम आसिलु बेंगलोर रे बाहुड़ा यात्रा ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಎಲ್ಲರೂ ಸ್ವಲ್ಪ ಬಂದು ನಮಗೆ ಟ್ರಾಫಿಕ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಬೇಕು ಇಲ್ಲ ಲೋಕಲ್ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಅಲ್ಲಿ ಯಾರು ಇದ್ದಾರೆ ಅವ್ರಿಗೆ ಬಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿ ಗಾಡಿಗಳು ಬೇಕಂದ್ರೆ